थरी मीरवा जे ॻोठ ग़ुलाम नबी जे रहवासियुनि जो मुसलसल हलंदड़ बरसाति पवण खां पोइ घर ॾही पट, जंहिंखां पोइ तक जे चूंडियल नुमाइंदनि एसी मीरवा तरफ़ां का बि माली सहायता न कई वई। बेयारो मददगार खुलियल आसमान हेठि वेठल उन मौक़े ते एहतजाज कंदड़नि में मुश्ताक सोलंकी, आशिक़ सोलंकी, दिलबर सोलंकी, अलाही बख़्श सोलंकी ऐं ॿियनि। मीडिया आॾो ताहींदे चयो त 10 ॾींहं खां वठी मुसलसल हलंदड़ बरसाति असांजे घर बरसाति में ॾही पट थी विया आहिनि, पर तक जे चूंडियल नुमाइंदनि एसी मीरवा तरफ़ां का बि माली सहायता नाहे कई वई। असां मज़दूर आहियूं, रोज़ कमाए रोज़ खाईंदा आहियूं, असांखे 3 ॾींहं आहे बुखो काटे रहिया आहियूं। इन्हनि वज़ीर आला सिंध DC खैरपुर मीरस तक जे चूंडियल नुमाइंदनि खां अपील कई त ख़ुदारा असां ग़रीब मिसकीननि जी ख़ातिर ख़ुराक ॾिना वञनि त जीअं असां पंहिंजा बचिड़ा महफ़ूज़ विहारे सघूं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।